सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज पांचवा दिन हे। भक्त सभे करतन मां स्कंद माता के पूजा पाठ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 1,62,268.78 करोड़ रुपया के चौथा कृषि मैप के कैलन लॉन्च। आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू गांधी जी के कर्मभूमि मोतिहारी के केंद्रीय विश्वविद्यालय के दीक्षांत समारोह में लेतन भाग। केंद्रीय कर्मी सभे के भेटायल 4% डीए। रेलवे कर्मी के भेटायल 78 दिन के बोनस। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री रघुवर दास के बनावल गेल उड़ीसा के राज्यपाल। प्राथमिक शिक्षक पद लेल 72,419 डीएलडी धारी सभे के निकलल रिजल्ट। बीएड धारी होलन निराश। बेगूसराय में होयल कल्पवास मेला के शुभारंभ। आजम खां पत्नी बेटा समेत 7 बच्छर के सजाए भुगतन। इजराइल लगतरिये कर रहल है गाजा पर हमला। पाकिस्तानी रेंजर के गोलाबारी में दूगो बीएसएफ के जवान हो गलन घायल। इजराइल कहलक कि ऊ अस्पताल पर हमला न कैलक है। आतंकी संगठन के रॉकेट से होयल है मिस फायर। गया जी अंदर गोदाम में लोग ले रहलन है 1500 फीट में बनल गुफा के लुफ्त। मानपुर में छापामारी कैल गेल जेकरा में नकली दवाई जब्त कैल गेल। गया के तीरंदाज जयप्रकाश नेशनल तीरंदाजी में बिहार के करतन प्रतिनिधित्व। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड विश्व कप में अफगानिस्तान के 149 रन से हरा के चौथा जीत हासिल कैलक। आज भारत के मुकाबला बांग्लादेश से होयत। विश्व कप में क्वालिफाइंग में मेसी के 2 गोल से जीतल अर्जेंटीना। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।